स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु हस्ते गन्धाक्षि पुष्पाणि गृहीत्वा ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षाभिर्जत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवाग्मुसस्तनो प्रियसेमहिदेवहितं यदायुः शतमिन्नु शरदो अन्तिदेवादितरानसगराजरसन्तनूनाम् पुत्रासोदितरपितरो भवन्ति मानो मर्यारीरितदायुगन्तोः अधिविद्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता सपिता सपुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अधिविजातमधिविजन्त्वम् योः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वज्ञ शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेति यतो यतः समीहसे ततो न अभयं कुरु षण्णः कुर्प्रजाभ्यो भयं नः पशुभ्यः ॐ शान्तिः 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 सुशान्तिर्भवतु सर्वशान्तिर्भवतु पुनः हस्ते गन्धाक्षपुष्पाणि गृहीत्वा ॐ श्रीमन्महागणाधिपतये नमः ॐ लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ उमामहेश्वराभ्यां नमः ॐ वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः ॐ श्रीपुरन्दराभ्यां नमः ॐ मातापितृमलेभ्यो नमः ॐ इष्टदेवताभ्यो नमः ॐ कुलदेवताभ्यो नमः ॐ ग्रामदेवताभ्यो नमः ॐ स्थानदेवताभ्यो नमः ॐ वासुदेवताभ्यो नमः ॐ सर्वेभ्यो देवेभ्यो नमः ॐ सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः ॐ सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः एतत् कर्मप्रदान भगवते श्री सीतारामचन्द्राभ्यां नमः लक्ष्मणाय नमः ॐ विश्वे सम्माधवं दुण्ड्यं दण्डपाणिं च वैरवं वन्दे काशीं गुहां गंगां भवानी मणिकर्णिकां वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा आपदापहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। पुनः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। संक्षिप्त संकल्पः ओम विष्णुर्विष्णुर्विष्णु अद्य पूर्वोच्चारित ग्रह गुणगणविशेषेण विशिष्टायां शुभ पुण्य तिथौ गोत्रः अच्युत गोत्रोत्पन्नोऽहं सर्वेषां जनानां प्रतिनिधि भूतोऽहं सकल शास्त्र श्रुति स्मृति पुराणोक्त पुण्य फल प्राप्त्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ संसिद्ध्यर्थं विशेषतः श्री सीतारामचंद्र चरण कमलयोः प्रीति पूर्वकं कलश पूजनं ध्वजदंड पूजनं च अहं करिष्ये। ततरादो दीर्घता सिद्ध्यर्थं दीप पूजनं च करिष्ये। हस्ते गन्धाक्षपुष्पाणि गृहीत्वा ॐ चन्द्रमा मनसो जातशक्रोः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणस्य मुखादग्निरजायत। दीपस्तदेवताय नमः। ध्यायामि सकलोपचारार्थे गन्धाक्षपुष्पाणि समर्पयामि। धूपं दीपं नैवेद्यम्। ओम वनस्पतिरसो धूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वैत्रवो मया ऋतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यतां। धूपमाग्रापयामि प्रत्यक्षदीपं सन्दर्शयामि हस्तौ प्रक्षाल्य। नैवेद्यम् ओम स्वादिष्ठया पौस्वसोमधारया इन्द्राय पादवे सुधा। ओम प्राणाय स्वामपानाय स्वाम व्यानाय स्वामुदानाय स्वं समानाय स्वाहा। पंचवारं जलं मध्ये पानीयं पूर्वापोषणं हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनम् आत्मनीयं पुनरात्मनीयं जलं समर्पयामि। ऋतोद्भवानि फलानि ओम जाहाफलिनीर्जा अपला अपुष्पाजा सपुष्पिणी बृहस्पति प्रसूता सानो मुञ्चन्वग्निहसः। इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सकलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि। ऋतोद्भवानि फलानि समर्पयामि।
आरार्तिक्यम् ओम ज्वालामालिन्ये नमः ध्यायामि शुक्लोपचारार्थे गन्धाक्षपुष्पाणि समर्पयामि ओम इदं हविः प्रदनं मे अतुलसवीरं सर्वगणकुशस्ताय आत्मसानि प्रजासानि पशुसानि लोकसानि अवयसानि अग्नि प्रजां बहुलां मे करोत्वन्नं पयोरेको अस्मासु दत्ता कर्पूरनीराजनं समर्पयामि जलेन शीतलीकरणं पुष्पैः देवताय वन्दनं हस्ताभ्याम् आत्मवन्दनम् आरार्तिक्यग्रहणं हस्तौ प्रक्षाल्य हस्ते पुष्पाण्यादाय ओम यज्ञेन ज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न एहनाकं महिमानः सतन्ति यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ओम राजाधिराजाय प्रसीयसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायै स्यात् सार्वभौमः सार्वायुषान्तादापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराडिति तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसङ्गृहे आविक्षुदस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासदैति ओम विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्था सम्बाहुभ्याम् दमति सम्पत्रेर्द्यावा भूमि जनयन् देव एकः नाना सुगन्धि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृहाणः परमेश्वर शरणकमलेषु मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि एकप्रदक्षिणा ओम जयतीर्थानि प्रदरन् त्रिकाप्सानि खङ्गिनः एकाग्निसहस्रयोजने वधन्वानि तन्मसि प्रणमामि नमस्तर्वहितार्थाय जगदाधारहेतवे साष्टाङ्गोऽयं प्रणामस्ते प्रणयेन मया कृतः अर्पणं हस्ते दलं गृहीत्वा अनेन कृतेन पूजनेन कलशस्थ देवता सहित ध्वजदण्ड देवताः प्रियन्तान्न मम ओम यस्य स्मृत्यादि नामोक्त्यातवो यज्ञक्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति ओम श्री विष्णवे नमः ओम श्री विष्णवे नमः ओम श्री विष्णवे नमः ओम श्री विष्णु स्मरणात् परिपूर्णतास्तु भूर्भुवः स्वः शक्राय नमः। ये ध्वजदण्ड है ये।